नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी के बारे में, जिनकर एगो बहुत ही प्यारा साल 2021 के दूसरा उनकर छठ के वीडियो गाना आप सबके बीच में आ रहल बा, जौना के नाम बा छठी माई सुनली गोहार। जी हाँ, छठी माई सुनली गोहार, जोना के पवन सिंह जी गौले बाड़े, अरुण बिहारी लिखले बाड़े और प्रियांशु सिंह म्यूजिक देले बाड़े, साथ में रवि पंडित एकर वीडियो डायरेक्शन कैले बाड़े। वीडियो में आप लोगन के पवन सिंह जी के साथ आस्था सिंह नजर आई हैं और जोन गाना बा वो वेव म्यूजिक के मेन जो यूट्यूब चैनल पर आप लोगन के सुने की मिली। गाना के अभी पूरा कन्फर्म रिलीज डेट ता ना आइल बा, लेकिन ऐसा आसार बा कि बिहान सुबह ही ये गाना आप सबके बीच में रिलीज हो सकता। कहे से कि अब छठ पूजा के समय ना बा, आज 7 तारीख बा, बिहान 8 तारीख और 10 तारीख के बाद संझिया घाटे। तो उम्मीद बा बिहान आप लोगन के ये गाना सुने के मिल जाई। अगर हमें ई गाना के रिलीज डेट पता चल जाता तो हम ये वीडियो के डिस्क्रिप्शन चाहे कमेंट बॉक्स में लिख दे, हम टाइम के साथ ही सारा डिटेल, बस आप लोग चेक करते रहे हम तिका देर में। और जौन ई गाना बा एक खबर आप लोगन के अगर पसंद आए तो शेयर करी, चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।